सरकार को चिंता है न इनके अपने लोगों को। मुझे लगता है हिंदुस्तानी माओ ने मर्दों को नहीं को पैदा करना शुरू कर दिया है। एगो भरत बा जेकरा सिर पर पीर बाबा के दुआ और गायत्री बाई के आशीर्वाद बा। तोहनियों से लम्हर और आतंकवादी बा। हाँ, 13 साल की उम्र में 20 साल के आदमी की मार ले रहे। नाम है कबीर पंडित दीनानाथ शास्त्री। बाहर निकल वरना इस बच्चे को मार डालूंगा। कबीर चाचा, देख बेटा, एक निके ही है इलाज। सही कहलो चाचा। समय पे ना आयल रहे तो सीधे बैकुंठ पहुंच गए रह तू। आतंकवादी आतंकवादी के मारेला। आई अब हम रउआ के ऊ नौजवान से रूबरू करवा तानी ये आतंकवादी के मार के लाश के ढेर लगा दिए ले और साबित हो गई कि आम आदमी चाहे तो ये कुछ भी कर सकता। आम आदमी कुछ ना बहुत कुछ कर सकेला और हमनी के शेर के शिकार करे में मजा आवेला। ऐसन कुकुरन के ना जे भी एकनी के यहाँ भेजले बा ओकरा से कहल चाहतनी दोबारा ऐसन हरकत भइल त घर में घुस के मारे।